मंचस्थ नाटक चांदिनी झुरुची चंदन पाई बा भाग्यर दोष ना कर्मर दोष। मंचस्थ नाटक रे खुशी होई मॉर्निंग वॉक ग्रुप भगवान प्रधानी, दिनेश राउत, कालिया प्रधानी, जुगल किशोर पटेल, मोहनलाल पटेल, गगन बिहारी शाह, सरोज कुमार पड़जोशी एवं पवित्र शाह ओसकंदा दनंदिन मधंदा जड़ीबूटी ओसकंदा दनंदिन मधंदा जोड़ा मंत्र जंत्र विद चक्र लिखन राज वैद गगन राज वैद गगन ग्रामे बुली जनता को सेवा करी ग्रामे बुली जनता को सेवा करी आनंद रे करूअछि जीवन यापन राज वैद गगन देवगढ़ राइजर राजवैद्य रोगी सेवा करवा हूँ मोर परम धर्म। अरे जेते जेते बड़ बड़ रोग है ना कहीं मोर ये आयुर्वेदिक औषध द्वारा आरोग्य कराए हेले से मते दूर दूरांतर डाक्तर आसे हेले आज गोटे रोगी पाखक जाइली से रोगी घर फेरु फेरु मते समय आसी पूरा बेल हाँक जाऊँ हेले मु कौन करी कि बुझी पारनी जमीती बड़ पाउंड पकई से देवगढ़ राज्य को जावाक पड़ो ताहले मु से देवगढ़ राज्य को जाऊँगी। जड़े शही पड़ी अरे आजिकाली लोक मान जमा भी पारि हेबनी आजिकाली लोक मैंने निशा खाई निशारे चूर हो पड़ी अरे मु कौन करी जाए से लोकटा किए एमती निराला जगार पड़ी रही देखे
ତାର କ'ଣ ଅବସ୍ଥା ହେଇଛି ତାକୁ ଦେଖିଲେ ହିଁ ଜଣା ପଡ଼ିବ। ନା ନା ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିବ। हे भगवान, ये तो आम देवगढ़ राइजर राजकुमार चंदन हेले यार अवस्था कला कि ना ना ताठू बुझी ताकू औषध पत्र दे ठीक करने पड़ो। तेरे मु जाऊँगी मोर से आयुर्वेदिक औषध द्वारा ताकू चिकित्सा करी आरोग्य कराइबी। मुंडरे माड़ पाड़ पड़ी ताकू जमी देले ता मुंडरे कोनाटी गोड़ीबा पड़ो। ना ना मुझे गोड़ी रख बाबू। अरे बाबू तमे ठीक अछ ना बाबू? अरे ए बाबू तुमर एपरी अवस्था किए करती कह बाबू कह। कह बाबू तुमको किए एमती अवस्था करती बाबू? अरे कह। अरे चंदन बाबा वैद्यराज। हाँ हाँ आपण हाँ बाबा मु हूँ तुम ये राइजर वैद्यराज हेले बाबा। अरे राजकुमार बाबू कौन आपण को भल लगुच? हाँ बाबा बर्तमान टिके भल लगिला। हेले बाबू कहतु तुमको एपरी अवस्था किए करिछि? किए करिछि? हाँ बाबू कह। कौन कहबी बाबा हम देवगढ़ राज्यर लोभरे मो सान भाई मानस। मानस? हाँ बाबा ता सहित से रुद्र महारथी मिशी मत आक्रमण कले। अरे चंदन। हाँ बाबा आप जदि हठात आसी न था एठाको ताले सतरे मु मरी जाई थांती। हेले बाबा कह बाबा मो एई अवस्था रे मो राज्य को केमिति जीवी मु तो किछि बुझी पारुनी। अरे चंदन ए परी पाप कथा मोरे धरना बाबा मोरे धरना। ना बाबा ना मु जदि आज मरी जाई थांती ताले भलो होई थांता बाबा भलो होई थांता। ए चंदन एमिति केबे भी कथाबार्ता हेबोनी। अरे मु पूरा राज वैद्य तुम देवगढ़ अंचल हेले बाबा बाबा मो कथा टिके सुनिबु? हाँ बाबा हेले बाबा एइटा भाग्यर दोष ना कर्मर दोष? बाबा एटा मु कौन कहबी मो भाग्यर दोष ना और कर्मर चंदन। दोष? हाँ बाबा अरे चंदन ए चंदन जाने ना हिला जे दिन बेदी सोची अंधारो
अमृत लगुची की विषा চন্দন समय चुरारे मनीष जीवन सुखर सहारे दुख समय सुहारे मनीष जीवन सुखर सहारे दुख जाना केमिति हेला जे दिन बीती सुची अंधारो आराती अमृत लगुची की विषा कर्मर दोषना भाग्यर दोष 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 बाबा এ চন্দন बाबा आज मो मरी जाइतिले भल होइतांता নাই চন্দন নাই जाको मो छोट बेले केते भल पाई बसुतिली से मो मानस भाई मते कौन कहला जानिचंती কোন কলে বাবা से कहला मते साबत भाई बोली जाको मां बोली पूजा करूतिली হ্যাঁ রে চন্দন मो साना मां मो टंटी जीवी मारिबा पाई चेष्टा कला বাবা हेले मो बचिकी की लाभ बाबा की लाभ ସେଥିପାଇଁ ପରା ମୁଁ କହୁଛି ଆଜି ମୁଁ ମରି ଯାଇଥିଲେ ବହୁତ ଭଲ ହୋଇଥାନ୍ତା ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ଦୋଷ ଦେବିନି ବାବା ମୁଁ କାହାକୁ ଦୋଷ ଦେବିନି ଏଇଟା ହଉଛି এ বাবু চন্দন ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ବାବା ମୋ ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ହେଲେ ହେଲେ ଚନ୍ଦନ ବାବା আরে বাবা ମୋ କଥା ମାନିବୁ କୁହନ୍ତୁ ବାବା ତାହେଲେ ଶୁଣ କୁହ ବାବା ତୁ ଯେତେବେଳେ ଏଇ ଦେବଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ନଥିଲୁ ହଁ ବାବା ସେତେବେଳେ କଣ ତୋ ହେଇଥିଲା ରାଣୀମା ହଁ ବାବା ତୋ ରାଣୀମା କାଳିନ୍ଦ୍ରୀ କୁହନ୍ତୁ ବାବା ସେଇ ରୁଦ୍ର ସାଙ୍ଗରେ ମିଶି ବାବା ତୋ ବାପାଙ୍କୁ ରାଜ୍ୟରୁ ବାହାର କରିଦେଲେ ରେ ବାବା ରାଜ୍ୟରୁ ବାହାର କରିଦେଲେ ଏ କଣ କହୁଛନ୍ତି ବାବା ହଁ ବାବା ମୁଁ ତ କିଛି ବୁଝିପାରୁନି ମୋ ପିତା ମହାରାଜକୁ ମଧ୍ୟ ରାଜ୍ୟରୁ ବାହାର କରିଦେଲେ ହଁ ରେ ଚନ୍ଦନ ହଁ ବାବା ହେଲେ ବାବା କୁହ ବାବା ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ କିଛି କଥା ଗୋଟେ କହିବି କୁହନ୍ତୁ ହେଲେ ବାବା ମୋ କଥା ରଖିବ ମୁଁ ଆପଣଙ୍କ କଥା ନିଶ୍ଚୟ ରଖିବି ବାବା ନିଶ୍ଚୟ ରଖିବି ତାହେଲେ ଶୁଣ ଚନ୍ଦନ ଆପଣ ଏଇ କେତେ ଦିନ ରାଜ୍ୟ ବାହାରେ ରହି ଆପଣଙ୍କର ପିତାକୁ ଖୋଜ ଠିକ ଅଛି ବାବା ଆଉ ମୁଁ ବି ଯାଏ ସେଇ ଦେବଗଡ଼ ରାଜ୍ୟର ଅସନ୍ତୋଷ ଜନପ୍ରଜାମାନଙ୍କ ଠାରୁ ସମସ୍ତ କଥା ହାସଲ କରି ମୁଁ ତମକୁ ନିହାତି ଜଣେଇବି ବାବା ବାବା। ମୁଁ ତମକୁ ନିହାତି ଜଣେଇବି ଠିକ ତାହେଲେ ଅଛି ଚନ୍ଦନ ବାବା ମୁଁ ଆସୁଛି ଠିକ ଅଛି ବାବା ଠିକ ଅଛି ହେଲେ ମୁଁ ବାବା ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ମୋ ପିତା ମହାରାଜକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଖୋଜି ବାହାର କରିବି ନିଶ୍ଚୟ ଖୋଜି ବାହାର କର ବାବା କାହିଁକି ନା ତାଙ୍କର ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି ଆରେ ମୁଁ ଅଛି ମୁଁ ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ମୋତେ ଯେତେ କଷ୍ଟ ହଉନା କାହିଁକି ମୋ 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 ପିତା ମହାରାଜକୁ ନିଶ୍ଚୟ ଖୋଜିବି ବାବା ନିଶ୍ଚୟ ହେ ଖୋଜିବି ଚନ୍ଦନ ବାବା। ଆଉ ଗୋଟେ କଥା କୁହନ୍ତୁ ତୁ ସେ ରାଜପ୍ରସାଦକୁ ଯିବୁନି ନା ବାବା ସେଇଠି ଯଦି ଯିବୁ ତାହେଲେ ତୋତେ ଜୀବନରେ ମାରିଦେବେ ହଁ ବାବା ମୋ ହଁ କଥା ରଖ ବାବୁ ମୋ କଥା ରଖ ମୁଁ ଆସୁଛି ଠିକ ଅଛି ସେ ବାବା ରାଜ୍ୟକୁ ଆଉ ଯିବନି ଯେତେବେଳେ ତମ ପିତା ଖୋଜି ବାହାର କରିବ ସେତେବେଳେ ରାଜ୍ୟକୁ ଯିବ ଠିକ ଅଛି ବାବା ଆପଣ ମଧ୍ୟ ମୋତେ ଗୋଟି ଗୋଟି କରି ସବୁ କଥା ଜଣାଉଥିବେ ଏ, ନିଶ୍ଚୟ କହିବି ନିଶ୍ଚୟ ହଁ, ବାବା। ମୁଁ ଆସୁଛି ଚନ୍ଦନ ମୁଁ ଆସୁଛି ହଁ ବାବା हे भगवान एक ही तरह विचित्र लीला प्रभु मो मो पिता मोर तक मध्य मो ठारू दूरेई देल काईकी काईकी एमिति करूछ मो
ଉପରେ ପ୍ରଭୁ କାହିଁକି? ଆରେ ମୁଁ ତୁମର କି ଦୋଷ କରିଛି? ହେଲେ ମୋ ପିତା ମହାରାଜ କୋଉଠୁ ଥିବେ? ସେ କ'ଣ କରୁଥିବେ? ସେ କ'ଣ ଖାଉଥିବେ? ମୋତେ ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ମୋ ପିତା ମହାରାଜକୁ ଖୋଜିବାକୁ ପଡ଼ିବ। ହେଇନେ ମୋ ପ୍ରିୟ ଚାନ୍ଦିନୀକୁ ମୁଁ କଥା ଦେଇଥିଲି ତା ପାଖକୁ ଶୀଘ୍ର ଆସିବି ବୋଲି। ହେଲେ ତାର ଛବି ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଝୁରି ଯାଉଛି। କ'ଣ କରିବି ମୁଁ ତ କିଛି ବୁଝିପାରୁନି। ଏ ପ୍ରିୟ ଚାନ୍ଦିନୀ, ଜାଣିଛ ନା ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ପ୍ରିୟା, ବହୁତ ଭଲ ପାଏ। ନା ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ମୋ ପିତା ମହାରାଜକୁ ଖୋଜିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ମୋ ପ୍ରିୟା ଚାନ୍ଦିନୀଙ୍କ ପାଖକୁ ବି ମଧ୍ୟ ମୋତେ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରିୟା, ହେ ଚାନ୍ଦିନୀ, ଜୀବନ ବୋଲି ତତେ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି। ଜୀବନ ବୋଲି ତତେ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି। ତୁ କେଉଁଠି ଅଛୁ ପ୍ରିୟା, ମୋ ଡାକ ଶୁଣି ଫେରିଆ। ତୁ କେଉଁଠି ଅଛୁ ପ୍ରିୟା, ମୋ ଡାକ ଶୁଣି ଫେରିଆ। ଅମନିଆ ଲତକ ଆଖି ଝରୁଛି।